काम ला करबे। आज तो मन घर म नहीं, आज तो तोर रहना निकल दे। चल सब काम ला कर। हो सके ना, अब तो अब भी होश में आ गई। ओकरा दुनो ह तो खेत ल बोआल गे हे, आज आवन दे ओला स्कूल से पूजा ला, देखबे घर के सब काम ला करवा के रखूं, आज घर म कोनो नहीं, फिर बताहूं ओला। एतके लगा देथंव, आही तो ओकरे तीर करवाहां सब काम ला। हे प्रभु! आगे का स्कूल से पूजा? हाँ। कहाँ हे? ओ जगह मुल्ला खावत हे, अकेल्ला अकेल्ला। अइसे? रुक, ओला बता। ए मेर लुका के तैं मुर्रा छोलत, घर के काम काज ला कोन करही? चल घर के काम ला करबे, तैं छोड़ मुर्रा ला। ए बेटा, तैं खा। बोला। चल काम करबे। घर के सब काम करबे, चल। सब काम ला करबे। आज तो मन घर म नहीं, आज तो तोर रहना निकल दे। चल सब काम ला कर। चल, चल झाड़ू लगा, चल। धर बाहर झाड़ू लगा। नहीं हे भाई, झाड़ू लगा, चल। एक महीना आराम करे, तेकर ना बदला लेवा। फटाफट चल, चल, सब काम ला कर, बर्तन भी पड़े ओला भी साफ कर। करत हंव। चल कर। एक महीना ना आराम करे, तेकर सेती ना पतरू राम रहिस, आराम करत रहे एक महीना, तेकर सेती ना बदला ले, मैं जान के समझे। हाँ। आज घर के सब काम ला करवाही, देखो, मोला एक कनी खाली कर बैठन नहीं देवल। आज दिन भर के मालकिन मैं आंव, एक महीना के बदला ना एके दिन म ले लूं, तब फेर मजा आही। आज तो सब काम ला करवाहूं, चल कर सब काम। आज खेत से पतरू राम जल्दी आ जातिस ना, तब मोला आराम मिल जातिस। ए ले हो गया, मैं जात हंव आराम। कहाँ जात हस, कहाँ जात हस? ओती बर्तन पड़े, तेन ला कोन धोही? चल, ओती बर्तन ला धोबे, चल। चल। चल धो बर्तन मन ला, सब धो। चल धो। हाँ, ओदे साफ पानी हे, चल धो। का मोर से भूल होगे? ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। ओसने हे मांजबे, जल्दी जल्दी हाथ चला। राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? गला में पानी। बर्तन ला काबर पटकत हस? लाबे दूसरा नया। बर्तन ला साफ करके घर में लाबे, मैं जात हूँ। मैं हूँ खलनायक। ए ले हो गे काम। घर में रख। आराम करहूँ मैं, जाऊँ। अउ काम में देख चल तो, कइसे आराम करबे तैं हा? आज तो मोर होते हुए 1 मिनट आराम नहीं करन दंव तोला। चल बइठ जा, मैं तोर बर काम बतात हूँ। आज तो कतनो टाइम हो, इतना गेहूं निमरवाहूं ओकर तीर। अउ बाबू जइसे आयल करही ना, तहन सुपा ल धर के मैं बैठ। चल निमार, चल गेहूं निमार, नीचे में बैठ के निमार। अब फटाक से निमार, देखत हस उतना बोरी के पूरा साफ करना हे गेहूं ला। आखन तो 20-30 ठन दिखत हे। ता कोन निमारही, तैं नी निमारबे ता? मोला चक्कर आवत। कामचोर ला एक महीना ला आराम करिस हे त चक्कर नहीं आइस हे। आज गेहूं निमारे बोले हंव त चक्कर आगे, रुक मैं बता। आ तो दउआ, आ तो दउआ। हो सके ना, अब तो अब भी होश में आ गई। सत्यनारायण। इसके में बहुत सारा खुशबू आ रही है, समोसा, जलेबी, रसगुल्ला, सोन पापड़ी का सब लाना चाहिए। भाभी, कुछ चीज लाए हस का? कामचोर ललचहीन, काम के डर में तोला बेहोश हो गया है, हाँ? वो हेमंत के पैर ही सोती गली साइड के ना गोबर ला खूंद के आ रहिस, तेन ला तोला सुंघाए हंव।